धीरे धीरे धरम अखड़ा नू प्रवेश मना लक्की रअदस। तो ई धरम अखड़ा तरले एन बाबासिन बहुत बहुत दव बअदन और जय धरम नंदन। मानिम नम्है मझी नू धरम बाबस धरम अखड़ा नू प्रवेश मना लक्की रअदस और अदी गही ख़ोख़ा ख़ोख़ा नाम होरमत धीरे धीरे प्रवेश मना लक्की रअदत। तो ई करम पूर्व संध्या तरले एन होरमारिन दव बअदन, जय धरम नंदन, जोहार बअदन। और एन्ने मानिम धीरे धीरे नम्है पूरा ख़ोंड़हा धीरे धीरे धरम अखड़ा नू प्रवेश नना लक्की रई। भाई बहिन मिली जुली निंग्है देवाल दाम, भाई बहिन मिली जुली निंग्है देवाल दाम, करम बाबा निंग्है देवाल दाम बाबा, करम बाबा निंग्है देवाल दाम। हेलो। तो ई लेखा अक्कुन प्राप्त कार्यक्रम प्राप्त कार्यक्रम। इय्यम कोरा, इय्यम कोरा। कोरा, इय्यम कोरा। सात कार्यक्रम आता। जल्दी जल्दी आगे, आगे तक। ई लेखा अक्कुन सात कार्यक्रम। 8 बजे से नम्है पूजा चालू मंजा चुकी है। इसलिए होरमारिन हार्दिक हार्दिक दिल ती जय धरम। और नम्है बिनती अच्छी तरह से मनते हुए नमा गे बहुत दव लेता, बहुत दव ले। ई जगह नम्है पूजा मन्ना और नमा गे केतना खुशी ता बात हिको। इन्दा होरमत मिलरा गे इन्ना ग्राम कुंदरा पद्दा नू करम पूर्व संध्या समारोह मिलन प्रार्थना समिति की बहुत बहुत अभिनंदन ननते हुए और नमा इन्ना दूर दूर ती बरचका सरना एफर आयो बगरी खुशी ई तरसे इन्ना दिनांक 31 अगस्त 2025 नम्है पूजा सफल मन्ना की। सात बार किर्रना रई नमा गे। सात बार मनो कालो किर्रना। तब नाम अपन अपन अड्डा नू इजोत कालो। और एकाने धरम बबस नम्है चितरंजन उराँव तो अन्ने नमा गे पूजा नन्ते हुए। और इदिन नन्ना रई। होरमा आयो बगर दई बगर एक बार बार कोशिश करते हुए कि नमा गे कम रुकना चाहिए। होरमर मिली जुली अरे टाली ने मोर छेकाय।